रिकॉर्ड दुरुस्तीकरण के नाम म भ्रष्ट पटवारी विकास कुमार जायसवाल के खिलाफ ग्रामीण मोर्चा खोल दिए हे। ये मामला हे कोरबा जिला के करतला ब्लॉक के ग्राम पंचायत पकरिया सलिहा भांठा के, जेकर शिकायत जिला प्रशासन से करे गए हे। शिकायत दर्ज होए के बाद जिला कलेक्टर श्रीमती किरण कौशल ह मामला ला संज्ञान म लिए हे अउ जांच कमेटी टीम गठित करे हे। लेकिन दुखद पहलू ये हे कि जांच अधिकारी मन शिकायतकर्ता मन के बजाय कोई अउ किसान मन के बयान दर्ज कर लिए हे। भ्रष्ट पटवारी के चाल ल लेके एक बार फेर जिला प्रशासन ल अवगत करा के ग्रामीण मन कार्रवाई के मांग करे हे। में विकास कुमार जायसवाल पटवारी हैं, पदस्थ हैं और उनके द्वारा जो अपने कार्य करने के एवज में किसानों से 5,000, 10,000 रुपए की मांग की जाती है, जो देने में किसान असमर्थ होते हैं, उनका काम भी लटक जाता है। तो आपसे कितना पैसा लिया गया उनके द्वारा? मेरे से फौती नामांतरण के लिए 5,000 रुपए की मांग की गई थी। मैं उसके बाद मैं नहीं दे पाया तो मेरे को 5-6 दिन तक घुमाते रहे। बिना पैसा के काम धाम नहीं करता है और मेरे पास से 10,000 पैसा ले लिया है और पूरा काम भी नहीं करता है। क्या नाम से लिया? पटवारी और किस लिए लिया 10,000? वो पटवारी का नाम है विकास कुमार जायसवाल और नामांतरण के लिए लिया था पैसा और काम मेरा पूर्ण नहीं हो पाया है अभी तक। अब रुकत हन एक छोटकन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।